ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अनुरिमा शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह मन की बात कार्यक्रम म आजादी के अमृत महोत्सव ला जन आंदोलन असन होय ऊपर अपन खुशियारी जतइन। संगे छत्तीसगढ़ म नारायणपुर जिला के विश्व प्रसिद्ध 5 दिन वाले मावली मेला के उदाहरण घलो दिन। रायपुर के हिदायतुल्ला राष्ट्रीय विधि विश्वविद्यालय के पांचवां दीक्षांत समारोह म न्यायमूर्ति एन वी रमना ह किहिन कि जवान लइका मन ला कमजोर वर्ग के मदद के संगे ओमन ला न्याय देवाय बर आगू आना चाही। अउ दक्षिण पूर्व मध्य रेलवे के राजनांदगांव कलमना रेलखंड के बीच नॉन इंटरलॉकिंग काम के सेती ए रद्दा म 1 अउ 2 अगस्त के करीबन 28 ठिन ट्रेन कैंसिल रही। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आजादी के अमृत महोत्सव ला जन आंदोलन असन होय ऊपर अपन खुशियारी जतइन हे। आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म श्री मोदी ह किहिन कि ए महोत्सव के जुड़े कतकोन कार्यक्रम म जीवन अउ समाज के हरेक जगह ले जुड़े मनखे मन शामिल होवत हें। ओमन किहिन कि मन की बात के ए कड़ी के विशेष महत्तम रिही, काबर कि भारत ह बहुत जल्दी अपन आजादी के 75 बछर पूरा करही। प्रधानमंत्री ह किहिन कि हमन सौभाग्यशाली हरन, जउन मन स्वतंत्र भारत म जनम ले हन। श्री मोदी ह हर घर तिरंगा अभियान के घलो उदाहरण दीन अउ बतइन कि ए हर आजादी के अमृत महोत्सव के चलत होवत हे। प्रधानमंत्री ह लोगन मन ले ए आंदोलन म शामिल होय के अपील घलो करीन। प्रधानमंत्री ह देशभर म होवत अब्बड़ अकन मेला मन के बारे म घलो गोठियाइन। ओमन छत्तीसगढ़ म नारायणपुर जिला के विश्व प्रसिद्ध 5 दिन वाले मावली मेला के उदाहरण घलो दीन। श्री मोदी ह किहिन कि आदिवासी परंपरा अउ संस्कृति के झलक ए मेला म दिखथे। देशवासी मन ले ओमन ए मेला मन ल देखे के आग्रह घलो करीन। मन की बात कार्यक्रम म प्रधानमंत्री डहार ले मावली मेला बारे म गोठ ऊपर भाजपा के प्रदेश प्रवक्ता केदार कश्यप ह किहिन कि नारायणपुर जिला के रहवइया मन बर एहा गौरव के बात हे। ओमन एखर बर उहां के रहवइया मन डहार ले प्रधानमंत्री ल धनबाद घलो दीन। श्री कश्यप ह किहिन कि ए मेला ह आदिवासी परंपरा के अनोखा मिलन के सुग्घर अउ अलगहे तरह के संगम हे। मन की बात कार्यक्रम म प्रधानमंत्री ह किहिन कि ए पूरा महीना ह खिलाड़ी मन के नांव हे। ओमन राष्ट्रमंडल खेल मन म भारत के अगुवई करत जम्मो खिलाड़ी मन ल शुभकामना दीन हे। सर्वोच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ति एन वी रमना ह किहिन हे कि असामाजिक तत्व मन के सेती हर हमेशा समाज के सबले कमजोर तबका ह शिकार बनथे, उंखर मानव अधिकार मन के हनन होथे। अइसन म जवान लइका मन ल आगू आके कमजोर वर्ग के मदद के संगे ओमन ल न्याय देवाना चाही। रायपुर के हिदायतुल्ला राष्ट्रीय विधि विश्वविद्यालय के पांचवा दीक्षांत समारोह म बोलत न्यायमूर्ति रमना ह किहिन कि जरूरतमंद मन ल मदद के संगे ओमन ल कम खर्चा म न्यायिक प्रक्रिया के जरिया ले इंसाफ मिलय, ए दिशा म काम करे के जरूरत हे। ओमन किहिन कि भारत म कानूनी सहायता सेवा दुनिया में सबले बड़का हवय। हमन ल ए आंदोलन ल सही दिशा म चलाय बर जवान अउ प्रतिभाशाली दिमाग के जरूरत हे। नवा बने युवा वकील अउ लॉ प्रोफेशनल्स मन ले मुख्य न्यायाधीश ह किहिन कि आप मन भौतिक धन दौलत के पाछू परिवर्तन के शक्ति ल झन बिसारहू। न्यायमूर्ति रमना ह किहिन कि छत्तीसगढ़ सरकार ह जुडिशियल कम्युनिटी के बजट अउ इंफ्रास्ट्रक्चर वाले जरूरत के पूरा ख्याल रखत हे। ओमन आशा व्यक्त करिन कि ये ट्रेंड ह इही तरह जारी रही अउ छत्तीसगढ़ ह जुडिशरी ल सबले अच्छा इंफ्रास्ट्रक्चर देवाय म अव्वल राज्य बन के उभरही। पांचवा दीक्षांत समारोह म दू झिन शोधार्थी मन ल डॉक्टर ऑफ फिलॉसफी के उपाधि दे गिस। एखर संगे 23 झिन पढ़इया लइका मन ल 66 ठिन गोल्ड मेडल ले सम्मानित करे गिस। दीक्षांत समारोह म सबले सुग्घर बेरा तब अइस, जब पढ़इया नोनी यवनिका ल प्रोफेशनल एथिक्स म गोल्ड मेडल दे गिस। यवनिका ह अपन दृष्टिहीनता ल कभू भी अपन लक्ष्य के आगू नइ आवन दिस। ए उपलब्धि ऊपर न्यायमूर्ति रमना, मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ आए जम्मो पहुना मन यवनिका के हौसला बढ़ाइन। ए बेरा यवनिका ह बेंगलुरु के नेशनल लॉ कॉलेज म एलएलएम के पढ़ाई करत हे। दीक्षांत समारोह म छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल ह विशिष्ट पहुना रिहीन। ए मौका म ओमन विश्वविद्यालय के Journal Law and Social Science के छठवां संस्करण के विमोचन करीन। समारोह के पगरइती सर्वोच्च न्यायालय के न्यायमूर्ति एस अब्दुल नजीर ह करीन। ए मौका म छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के मुख्य न्यायाधिपति अउ हिदायतुल्ला राष्ट्रीय विधि विश्वविद्यालय के कुलाधिपति अरूप कुमार गोस्वामी घलो उपस्थित रिहीन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे Chhattisgarh News on AIR, Twitter handle CG AIR News अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़न बांचे समाचार डहार। दक्षिण पूर्व मध्य रेलवे के नागपुर रेलमंडल के राजनांदगांव कलमना रेलखंड के बीच नॉन इंटरलॉकिंग काम के सेती ये रद्दा म चलइया कई ठिन ट्रेन के अवई जवई प्रभावित रही। जानकारी मुताबिक 1 अउ 2 अगस्त के करीबन 28 ठिन ट्रेन कैंसिल रही। उहें, चार ठिन ट्रेन ल बीचे म सिरो दे जाही। आजादी के अमृत महोत्सव के चलत देश भर म अवइया 13 ले 15 अगस्त तक हर घर तिरंगा अभियान चलाए जाही। एखर बर जन जागरूकता कार्यक्रम प्रदेश भर म करे जात हे। इही कड़ी म आज दुरूग लोकसभा सांसद विजय बघेल के घर ले हर घर तिरंगा अभियान के शुरुआत करे गिस। ए दौरान सांसद ह लोगन मन ले 9 ले 15 अगस्त तक घरो घर तिरंगा फहराए के अपील करीन। ए मउका म श्री बघेल ह किहीन कि देश ह आजादी के 75वां वर्षगांठ मनाए बर जावत हे। ओमन किहीन कि जम्मो झन ल ए शपथ लेना चाही कि अवइया 25 बछर म देश ल वैभव के शिखर तक पहुंचाबो। प्रसिद्ध साहित्यकार अउ लेखक मुंशी प्रेमचंद के आज जयंती हरय। ए मउका म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह उंखर सुरता करत नमन करीन। ए मउका म श्री बघेल ह किहीन कि साहित्य के क्षेत्र म उपन्यास सम्राट मुंशी प्रेमचंद के बड़का योगदान हवय। प्रेमचंद एक झिन संवेदनशील लेखक रिहीन, जउन आम आदमी के संसो अउ पीरा ल अपन लिखई म उतारिन। मुख्यमंत्री ह किहीन कि प्रेमचंद के अधिकतर रचना ह आम आदमी के गरीबी अउ बेबसी के ठउका चित्रण हवय। भिलाई इस्पात संयंत्र म होय यूनियन मान्यता चुनाव म भारतीय मजदूर संघ, बीएमएस, जीते हवय। पाछू रतिहा घोषित नतीजा मुताबिक इंटक ल दूसर अउ सीटू ल तीसर स्थान मिले हवय। निर्वाचन चुनाव अधिकारी अउ डिप्टी सीएलसी आर.के. पुरोहित के निगरानी म काली रतिहा 8 बजे वोट के गनती शुरू होय रिहीस। वोट के गनती बाद घोषित परिणाम मुताबिक पहली बेर युवा पदाधिकारी मन के टीम भारतीय मजदूर संघ जीते हे। छत्तीसगढ़ के बैडमिंटन खिलाड़ी आकर्षी कश्यप ह बर्मिंघम म आयोजित होय कॉमनवेल्थ खेल म एकतरफा प्रदर्शन करत श्रीलंका के विदारा सुहासिनी ल हरा दे हे। आकर्षी ह मिक्स्ड टीम इवेंट म ग्रुप प्ले स्टेज ग्रुप के मैच म 21-3, 21-9 ले श्रीलंका के खिलाड़ी ल हराए हे। इहां ए बता दन कि आकर्षी कश्यप के कॉमनवेल्थ गेम्स म पहली मैच रिहीस। कांकेर जिला के नरहरपुर म बिजली महोत्सव राखे गिस। ए दौरान केंद्र सरकार के सौभाग्य योजना, दीनदयाल उपाध्याय ग्राम ज्योति योजना अउ उपभोक्ता मन के अधिकार समेत आने योजना बारे म लोगन मन ल जानकारी दे गिस। इहां ए बता दन कि आजादी के अमृत महोत्सव अउ उज्जवल भारत उज्जवल भविष्य कार्यक्रम के चलत प्रदेश भर म ए तरह के आयोजन राखे गिस। राज्य सरकार के आदेश बाद पुलिस प्रशासन डहार ले चिटफंड कंपनी के निदेशक मन ल गिरफ्तार करके ओखर मन के चीज बस ल नीलाम करे बाद निवेशक मन ल उंखर पइसा वापिस लहुटाए जावत हे। इही कड़ी म दुरूग जिला म शुष्क इंडिया अउ shining star infra estate company के चीज बस के नीलामी करे गिस। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री ह मन की बात कार्यक्रम म आजादी के अमृत महोत्सव ल जन आंदोलन असन होय ऊपर अपन खुशियारी जतइन। संगे छत्तीसगढ़ म नारायणपुर जिला के विश्व प्रसिद्ध 5 दिन वाले मावनी मेला के उदाहरण घलो दीन। रायपुर के हिदायतुल्ला राष्ट्रीय विधि विश्वविद्यालय के पांचवा दीक्षांत समारोह म न्यायमूर्ति एन.वी. रमना ह किहीन कि जवान लइका मन ल कमजोर वर्ग के मदद के संगे ओमन ल न्याय देवाय बर आगू आना चाही। अउ दक्षिण पूर्व मध्य रेलवे के राजनांदगांव कलमना रेलखंड के बीच नॉन इंटरलॉकिंग काम के सेती ए रद्दा म 1 अउ 2 अगस्त के करीबन 28 ठिन ट्रेन कैंसिल रही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।